रानी आओ पानी पीगी प्रभुनाथ बाबा सुत गइले बबुआ सुत गइल बा बबुआ सुत गइले हाँ सुन ना उहाँ गइल बा 12 बजे के बाद न जागी 3 दिन पर पटना से आइल बन तने घूमो लव प्यार कइल जाओ ना या बेबी ये खाली है लगे बड़ा पर आंगज खींचे तरह तो हम का कौन है ने आओ रा 500 रुपया दे अरे नो बाबा काहे हो सुनो ना 1000 दे अरे नको बाबा काहे रे अरे नथुनी किन दे सोना के अरे ना लाहे लाहे कर हार किन दे 1.5 लाख ना बाबा ना तनी मनी अरे 8 लाख के कार किन दे ना आ प्रभुनाथ बाबा जागले रहल हां ई आंख मिचते लइका के बुद्धि जागो तारे भैया भाइयो काहे के 8 लाख पूंजी बर्बाद करबो तारा मौजे से नु काम बा हां हाथना पूंजी वो काम खाती बर्बाद मत करो है ने आओ भैया हमरे में व्यवस्था कर लो एगो साइकिल सेन रे लेके दियो किना गइल किनाइल बस 3000 फरेज किनाई नहीं आज जो टायर टूर निकाल के बाबा रिंग पर टंगले बानी मेन गेट पर का लिखले बानी संवैधानिक चेतावनी जीवन का पहला विजेता मैं इसी पर हुआ हूं। गणित विजेता गणित ओही से जानी 5 लाख गांडी मत गांडीव धारी अर्जुन जंग रहले उ गांडीव धनुष के रियाज कइले बड़ा शब्द भेदी बान मारेले आ प्रभुनाथ बाबा जाने की शंभुनाथ बाबा के लगे सुतस लइकाइए से हां 7 बरिस उम्र है डॉक्टर साहब हां आउ उनका पिया देनी दारू तो हमरा से बतौले तो हम कैसे जानते हम तो मौगी के लगे सुहागरात मनाओ तो हनी पंचर साटे वाला अच्छा तो रउआ कैसे जानी कि हम ओकरा किंगा के काटते हैं वो में रूमवा में तो हम ही उन रहने जा इहो के रहनी पलंग के नीचे काय करते के भेन तो ओकरा में से बहकी तो हमरा में आ जाए तो कोनो दिक्कत नहीं हमार पंचर साटी दे हम ना रहनी हो जा हां शंभुनाथ बाबा बतौनी हमरा के हां के भेनता जी बिना हमरा लगे सुतले ओकर अंगेन लगे हो जाला आजो कल हमनो के लइका बड़े सो तो बाबा के 8 साल उम्र है नया उम्र में जानते बनी बुद्धि लइका के होला आ रोज संग ही सूती बाबा पटना गोरले 3 दिन पहिले बाकी होशियार रहले 9 बजे बाबा सूत जाई प्रभुनाथ बाबा छोट उम्र रहे हां तो ओकरा बाद वो अपन कार्यक्रम शुरू करस बात पटना से आइले देखले कि 9:30 होता है प्रभुनाथ बाबा सूत गेल बनी तो अपना मौगी से कहता रानी नु नाम हम मौगी के रानी